नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। तो सतीश जैन के फिल्म झन भूलो माँ बाप पार्ट 2 ला लेके आप सब्बो झन गौर करत हो कि ये फिल्म मा कोन हीरो हीरोइन नजर आही। तो आज जोन हे यही पिक्चर ला लेके आप सब्बो झन ला एक बहुत बड़े अउ सुघर जानकारी देबो। ये फिल्म ला लेके जोन सतीश जैन लगातार अपडेट देवत रहिस हेबे अउ ये कहत रहिस हे कि जैसे हीरो हीरोइन के नाम आगू आही तो आप मन ला जोन हे अपडेट दूहूँ। तो सतीश जैन जोन हे बहुत बड़े अपडेट छत्तीसगढ़ के जम्मो लोगन मन ला दे हे, जोन ये पिक्चर के अगोरा करत हे, झन भूलो माँ बाप पार्ट 2 के अगोरा करत हेबे। जैसन वो कहि दे हे कि अगले बछर यानी साल 2027 में ये पिक्चर रिलीज होही। और लगातार जोन हे जब हमन ओकर सवाल जवाब करत हन तो वो यही कहत हे कि अगले साल सिरतोन मा ये पिक्चर रिलीज होही। अब हीरो के नाम का हरे बताहूँ मैं आप मन ला, तो जो हे बहुत बड़े अपडेट आगू आगे, सतीश जैन खुलासा कर दे हे कि ये पिक्चर मा कोन कोन नजर आही। फिलहाल आप मन ला एक ठो बात बता दूं कि सतीश जैन ह बता दे रहिस हे कि दीक्षा जायसवाल ये फिल्म मा फाइनल हो गे। ओखर बाद यही कहत रहिस हे कि ये फिल्म मा अब हीरो कोन नजर आही। तो सबले पहले आप मन ये पोस्टर देखो, जेमा सतीश जैन ह एक बहुत बड़े जानकारी छत्तीसगढ़ के जम्मो लोगन मन ला दे दे हे अउ ये बता दे हे कि अब जोन हे अगोरा खतम हो गे, जोन हीरो ला आप मन चाहत रहे हो, देखना चाहत रहे हो, वही हीरो जोन हे पिक्चर में नजर आही। नाम हे दीपक साहू। तो हीरोइन हवे दीक्षा जायसवाल अउ हीरो हे दीपक साहू। ये दो हीरो हीरोइन जोन हे ये पिक्चर में नजर आही झन भूलो माँ बाप पार्ट 2 में। लगातार यही कहा जात रहिस हे कि ये फिल्म मा कोई बोलत रहिस हे कि धनेश साहू नजर आही, कोई बोलत रहिस हे अमलेश नागेश नजर आही, कोई बोलत रहिस हे आराधना साहू नजर आही, कोई बोलत रहिस हे मन कुरैशी नजर आही। अलग-अलग हीरो हीरोइन के नाम आगू आवत रहिस हे, लेकिन ये सब के बीच मा सतीश जैन ह जब ये पोस्टर रिलीज करिस हेबे, ओखर बाद ये साफ कर दिस हेबे कि ये पिक्चर मा सिर्फ और सिर्फ दीपक साहू ही नजर आही। बिल्कुल, दीपक साहू लगातार जोन हे सतीश जैन के संग नजर आवत हे। सतीश जैन ही दीपक साहू ला बहुत बड़े ब्रेक दिस हेबे। ओखर बाद जोन हे दीपक साहू एक छत्तीसगढ़ के बिल्कुल नामी कलाकार के रूप मा साबित होइस हेबे। अउ फिलहाल दीपक साहू के भी हुनर के बात करबो तो वो अपन कलाकारी से छत्तीसगढ़ के जम्मो लोगन मन के अंतस मा राज करथे। बिल्कुल ओखर कलाकारी जोन हे हम सब्बो झन ला लोभाथे। अउ बिल्कुल लगत हे कि यहू पिक्चर ह जोन हे एक नवा किरदार मा हम सब्बो झन देखबो अउ वो अंतस मा वो जोन हे ओखर नवा किरदार के छाप छूटही। फिलहाल आप मन ला का कुछ लगथे कि ये जोड़ी ह कतना कुछ कमाल धमाल कर पाही, ये जोड़ी कतना परफेक्ट हे ये फिल्म के लिए? आप मन बिल्कुल कमेंट करके बताओ, आप मन का सोचथो, आप मन का चाहत हो, का दीपक साहू के बदला कोई दूसरा हीरो होना चाहिए? बिल्कुल कमेंट करके बताओ। काबर शुरुआत में बात यही आवत रहिस हे कि कभी बोले ये भी जात रहिस हे कि अमलेश नागेश ला मौका दिया जाए, या कभी धनेश साहू ला के भी नाम आगू आवत रहिस हेबे। अपन कलाकारी से भी छत्तीसगढ़ के जम्मो लोगन मन ला सिनेमा हॉल तरफ खींचे बर मजबूर करे। धनेश के आराधना अपन सब्बो झन देखे हो, बिल्कुल सिरतोन मा एक हुजूम जोन हे, एक मेला जोन हे सिनेमा हॉल मा रहिस हे। फिलहाल ये नाम ला जोन हे विराम दे दे हे सतीश जैन हा अउ दीपक साहू ला ही फाइनल करे हे। दीक्षा जायसवाल अउ दीपक साहू के जोड़ी जोन कतना कुछ कमाल धमाल करथे, ये तो फिलहाल अगले बछर ही पता चल पाही। लेकिन अतना तय हे कि सतीश जैन के पिक्चर जोन हे वो जोन रिकॉर्ड बनाथे, वो अपने रिकॉर्ड ला तोड़े के मादा रखथे। सतीश जैन एक ऐसे शख्सियत हे छत्तीसगढ़ मा जोन खुद के ही अपने रिकॉर्ड ला तोड़थे अउ एक नवा रिकॉर्ड बनाथे। झन भूलो माँ बाप पार्ट 2 के अगोरा छत्तीसगढ़ के जम्मो लोगन मन करत हे, महू करत हों। ये पिक्चर के आखिर कहानी का कुछ होही, का कुछ अपडेट आही, जम्मो चीज ला आप सब झन ला बताबो। फिलहाल अभी जोन अपडेट हे आप सब झन ला बताहूँ। फिलहाल कैसे का कुछ सोचथो आप मन हा, कमेंट करके जरूर बताओ। ये जोड़ी कतना कुछ कमाल धमाल करही, ये ला भी बताओ। अभी बर अतने, झन भूलो माँ बाप पार्ट 2 ला लेके अउ जोन जानकारी आगू आही, सबले पहले संगवारी के गोठ आप तक पहुँचाए के कोशिश करही। तो अभी बर अतनेच, मोला दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।